काम निवड़ गयो हैंग, हमें थोड़ीक दूर बेन रेमो खाई लो। देरोणी, थू ही आज एड़ी तैयार वीजो को, आज को थारी एकासनो है कोई? हाँ जेठोणी सा, थे कोई जाणो के मैं ही एकासनो करूँ। मैं एकासनो कीधो मारे भाई रे वास्ते, वीरपुली रे एकासनो मारी है आज, ठा है थने? देखो थे, होवण रा होमवार करा रखियो, देखो जोर आयो ना, आज एकासनो कीधो है बाई जी यही। अरे जेठोणी सा, थे माथो मती खाओ, मने चक्कर आवे रियो, आगे तो मारो माथो दुखे रियो है। हाँ, तो माथो दुखे तो एड़ा एकासना करो ही क्यों पछे? हाँ जेठोणी सा, करूँ कोनी। ओ तो वीरा रो एकासनो है, वीरा लंबी उम्र वास्ते एकासनो तो करनो ही पड़ी नी, मारे वीरा लंबी उम्र वई। हाँ देराणी, सुबह सुबह कह दियो भूख लागी, भूख लागी, यूं भावना वेणी सी जे मन में, यूं एकासनो कीधो काम नी आवे, वीरा वास्ते एकासनो कीधो देखिए ने। अरे जेठोणी सा, थे क्यों माथो खाओ, थामे घणो भावना है, हवेती हवेती। तो जो मैं तो मारे मैं कने माथो लाग गया हवेती हवेती। बीरा थी आईजो, मारी वीरपुली रो भातो आईजो। मारो वीरो आई ने वीरपुली रो भातो लाई ने, मार तो ठंडा है केई लेने आई माए। मार तो भाई केई गुलाब जामुन ने रसगुल्ला ने भाता मालूपा न कन लाई। देरोणी रे कोई लावे? ए देरोणी तो पीरे ही हाव थाकोड़ा है। हाँ, जको कोई लेने आई, जको देखूं। मार तो केई लेने आई। मार मम्मी ने फोन करने काल कह दियो नी, जको कह दियो था ड्रेस लाई दी ने, ताऊजी ड्रेस लाई दी ने, होरोजी ड्रेस लाई ने, मो दो जना लाई ने, देरोणी री लाई ने। हमें वने कोई लाई जो ठा पड़ जी। देरोणी, ए देरोणी। हाँ, कोई भी जेठोणी सा, क्यों हाका करो? अरे देरोणी, वीर नी वी। अरे बात हुणन जाणो, ने वा धोणी है की यूं वीरा रे एकासनो कीधो। अरे जेठोणी सा, मने कोई ठा, मैं तो पहली बार एकासनो कीधो। हैंग केवे वीरा लंबी उम्र वे, लंबी उम्र वे, जण पछे मैं ही कीधो कि भाई मारी वीरा लंबी उम्र वेणी सीजे। देराणी, तवा माथे गऊं वे तो गऊं नो मेल, ने पछे हाथ वाला यूं कीजे, धोणी हेकू फूली हेकू मारा वीरा वेरी हेकू, धोणी हेकू फूली हेकू मारा वीरा वेरी हेकू। जको वीरा माथे कोई भी संकट आवे नी तो हट जाए। यूं के जा हेक। हाँ, जाऊँ जेठोणी सा, मैं हमार हेक ने लेना हूँ, पछे बात हुणन जाओ के? हाँ, तो आऊ रियो मैं हता थो, थे जईजो मत, बैठ रहीजो। हाँ, हाँ, नी जाऊँ, तू जा, हेक ने लेना। हाँ, कोई के जेठोणी सा, मैं फिर भूली पाछी, कोई के धोणी हेकू, फूली हेकू। हाँ, धोणी हेकू, फूली हेकू, मारे वीरा वेरी हेकू। यूं कहती कहती जाणो पड़ी, मैं तो पीस भूलू तो। ओ लो, कोई के तो जेठोणी सा पीस भूली। हाँ, धोणी हेकू, फूली हेकू, मारा वीरा वेरी हेकू, धोणी हेकू, फूली हेकू, मारा वीरा वेरी हेकू, धोणी हेकू, फूली हेकू, मारा वीरा वेरी हेकू। हाँ भगवान ओ सांवरिया सेठ, मारे वीरा लंबी उम्र करजो। ए घणो तपियो, बात हुणे न आई गया। हमें यूं करो कि भाई आवे तो पछे एकासनो खोलो। जेठोणी सा थे आईगा? हाँ तो थू तो आईगी, होसे होसे थू को जाणे के लारे नी आई को जा, मैं तो मारे मैं ही आईगी। अरे जेठोणी सा, मैं आईगी के तो घणो हुलो वियो। अरे थारा भाई आया ता, भातो देने गया, मारे अटे घरे ताळो लागोड़ो वेतो नी तो वे फाज आवता नी गोता खाई ने। हैं? हैं देरोणी, मां भाई भातो देने गयो। अरे तो भाई ने रोके कोनी, बेवणे कोनी। मैं तो आवती सती लारे बसे। अरे जेठोणी सा, वे थारे भाई रे कोई काम है तो आगे के, जो के मैं वटे जाई ने आऊ रियो ने जर मां बेन घर आई जे मैं फाचा आई जाऊं। लाओ, लाओ, देरोणी लाओ बारे, जट एकासनो खोल दूं मैं तुम्हारा, हम 2 बजे ने आया, एकासनो खोलो मैं। हाँ जेठोणी सा, मैं लेना आऊ रियो, हाँ। जेठोणी सा, था भाई तो घणी मिठाई अन बीजी लाई। हेंग अतरा मेलिया, मार तो भाई आयो ही कोनी। मां भाई तो क्या बम्बई गयो पर जो आयो ही कोनी, ने मैं पहला नी कियो ने, हम क्या घणो वरसाद वरे रियो ने, जको मऊ तो नी आवी जे। हाँ, तो देरोणी लाई कोनी कोई। अरे, मैं तो मारे पहला कह दियो के मारे रसगुल्ला ने हेंग गुलाब जामुन लावणा ने बढ़िया मलाई वालो घेवर लावणो। देख, मलाई वालो घेवर एड़ो मस्त लायो। जेठोणी सा, थोड़ो मने घाल दो कोनी, जो मैं ही खाई लूं। थारो भाई ने मारो भाई एक ही स्वाद है नी, भाई तो भाई वेवे। हाँ, हाँ, देराणी, मारो भाई लायो, मैं एकली खाऊं हेंग। हाँ, भाई तो भाई कीकर वेवे। थारो भाई थारो भाई ने मारो भाई मारो भाई। अरे जेठोणी सा, आपे तो दोई बहनों जीव हो। थारो भाई मारो भी भाई से। देरोणी, जीभ मती टपका ने खाई ले रोटी हाग। हाँ जेठोणी सा, खाणो तो पड़ी, भूखो थोड़ी रो जको। ए देरोणी, कोई कर रही है? हैं? अरे भाई रे वास्ते एकासनो कीधो है, भाई री लंबी उम्र वास्ते थोड़ी प्रार्थना कर, हाथ जोड़ ने बैठ, हाथ हाथ रोटी मुंडा कन मेली नी, खावण टकी जणे के भूखी वे ज्यू। हाँ जेठोणी सा, प्रार्थना करनी के? हाँ तो करूँ न, मैं ही करूँ प्रार्थना। हे भगवान सांवरिया सेठ, मने माफ कर दीजो, मऊ नी रेवीजे हमें मऊ। एक तो खाली वेगी, रखो एक पाड़। अरे थारी मस्त लाग रिया गुलाब जामुन है, रसगुल्ला ने, काजू कतली ने। अरे जेठोणी सा, थोड़ी दूर वरे, राम राम करो, थोड़ी दूर वरे, हाथ जोड़े ने बैठ रहीजो जार तो, कोम पक्को विजय मारे। हमें घेवर खाई लूं, मलाई वाळो घेवर मस्त लाग रियो, जोरदार। खाई लूं झटाझट। अरे देराणी, ए देराणी, अरे ओ कोई भी प्लेटो खाली कर पड़ी? ए बावजी ओ, मां भाई री लंबी उम्र करजो, माफ कर दीजो। कोई भी जेठोणी सा, हाका क्यों करो रिया? के तो केवो को भगवान रो नाम लेवो, नाम लेवा ढूकी तो हमें हाका करो रिया एक तार। अरे देरोणी देख, अरे प्लेटो खाली कुण कीधी, ओ कुण खादो है? ओ जेठोणी सा, मन ठा कोनी, देखो मैं तो खुद आंके मीस ने प्रार्थना करती थी, मने लागे रे मिनकी आई गई वे, वा खाई गई वे तो मने कोई ठा। अरे देरोणी, मिनकी आई गई वे, मिनकी खादो वे तो आ रोटी लार क्यों राखी, सब्जी लार क्यों राखी, आ नी खावती। अरे जेठोणी सा, थे तो भोळा घणा। अरे मिनकी लागे मने, मिनकी पेट भरी गो जणो आ नी खादी, लार राख दी। अरे देरोणी, थू मने काली मती वणाव। अरे आ थू इस खादी है। मने एड़ो लागी रियो कि थारो भाई नी आयो, थारो भातो नी लायो नी, तो थारो ने मार मिठाई रे माथे जीव है तो थू इस खादी आ। जेठोणी सा, झूठो झूठो नाम क्यों लो रिया? मैं खुद भगवान नी प्रार्थना करती थी ने के थू खादी, थू खादी, मैं थोड़ी खादी जको। मने ठा कोनी, मैं आंखें बंद करन बैठी थी। अरे बीनणियो, थोड़ी घड़ी खोंड हुती तो एक आंख मली तो कां कूं, कां कूं घणा करी, क्यों खंजरे जीव लड़ी जरी एक तार नवेदन। अरे सासू जी देखो नी, मां भाई भातो लेन आयो ने मारे हेंग गुलाब जामुन, रसगुल्ला ने अतरा हेंग सीजो लेन आया था, घेवर मलाई वाळो ने हेंग आ देरोणी खाई गयो। अरे बीनणी, तो यूं कोई मन खणावो, अरे खावा री सीज हती तो खाई गई तो कोई वे गयो। तो सासू जी मारे एकासनो नी खोलनो कोई, मारे एकासनो खोलनो तो देखो दोई प्लेटो पूरी खाली पड़ी, मां भाई भातो देन गयो के मां बहन ने दीजो, अने भाई नी आया तो मैं को करूं? सासू जी मैं को क्यों रियो? मैं जेठोणी सा ने पहला क्यों से तो के मने आधो आधो मने घाल दो, तो के नी के मारो भाई लायो ने मैं थने कीकर घाल दूं ने। मैं के थारो भाई ने मारो भाई एक ही बात है, तो के हाँ हाँ ने भाई तो भाई वेवे ने थारो भाई नी लायो तो तू रोटी खाव ने, तो मां जीव नी रियो तो मैं को करूं? वा मैं खाई लो चुपचाप रोटी, हाका मत करो एक तो। घड़ी खोंड हुए तो हुआ नी देवे। बेन, ए बेन, की करे? ठीक है? हाँ भाई, ठीक हूँ, आव, आव, हेठो बैठ। हाँ भाई, घरे की करे, हेंग ठीक है? भाभी ने टाबरिया ने, मम्मी ने पापा ने हेंग हावळे? हाँ बेन, हेंग ठीक है, थने याद कीधा है, तू आईजे राखड़ियो फुंदा लेन। हाँ, भतीजा याद करे, बुआ आई कोनी, बुआ आई कोनी, मैं की बेटा दो दिनों आई बुआ। राम राम ओ वेवाई सा, आवो, बेहो, हेठा बेहो। बेहूं कोनी, मारे कोम घणो है, उतावळ है, जो मैं मारे जाऊं मैं। बेन, मालूपान केड़ा लागा? मलाई वाळा घेवर ने, बढ़िया है तो, देसी घी रो कढ़ाई उठाए, स्पेशल थारे वास्ते केने। हाँ भाई, बढ़िया से तो, मालूपा बढ़िया से तो। हाँ, ने काजू करी सब्जी ने मलाई कोफ्ता सब्जी ने थारी भाभी वणाई है, यूट्यूब में देखे ने। हाँ भाई, सही से तो। अरे, मने खावा कट दीदो, देरोणी हेंग खाई गी। पाछण जाऊं बेन, मारे मोड़ो वे रियो। भाई, यूं को कर, रोटी बीजी खाई जाओ तो आया तो। अरे बेन, थने तो ठा इस है, मारे ऑफिस रा कतरा कोम है, मैं तो धाको धीको करन आयो हूँ। अरे एक जागे, एक जागे वर कोम है तो वटी जाइन आई गो, जणा से टिप्पण देने गयो परो। अरे भाई, कां सो टिप्पण नी देने गयो है, ने अम्बीस लेने आयो है तो हेंग मने खावण मिलतो। बेन जाऊं हो? हाँ, वेवाई सा कोम बड़ा है, कोम धंधा हाले, जको मोड़ो वेतो वे नी। देरोणी, थारे कोई जाय रियो है? थारो भाई आयो तो यूं केवे को जको। यूं नी के भाई, रोकूं के बात के। अरे जेठोणी सा, मैं तो यूं केव रियो थो, भाई मोड़ो वे तो अणने जावा दो। अरे जेठोणी सा, एकासनो खोल दो, मने माफ कर दो, मैं माय पड़िया थोड़ो जको मैं भर लेना उरी थोरे। खोलनो तो पड़ी ना, मैं की करी वेने। जेठोणी सा, मने माफ कर दीजो, मऊ नी रेवीजो, मैं खाई गया थोरा। तू देरोणी मा मुंडा कनो आगे वेजीजो, मने घणो गुस्सो आवी रियो था माथे। थे पर वीडियो लाइक कर दीजो, सब्सक्राइब कर दीजो। थाने मारी कॉमेडी केड़ी लागी जको देखने बताईजो।